प्रणाम नमस्कार जय माता दी। आए नवरात्र आरंभ हो गई बा और नवरात्र में एगो सेवक मैया के इंतजार करता, तबले मैया के रथ आके ओकरा आंगन में उतर गई बा। आ कैसे मैया के देखते वो मैया से सवाल करता कि हे माई हमरा तो जानकारी ना रहला बे, तो हम तैयारी में बानी। आ कैसे वो करता आप सब एक हो कमेंट आ शेयर लगा के अपन आशीर्वाद दी। कैसे बा? जय हो। हे जगदम्बा गीत नइखे, हे जगदम्बा गीत नइखे, हे जगदम्बा गीत नइखे, गावल बाटे जरूरी। आके कवनो राह निकाली, बिनती करे भोजपुरी। जय हो जय हो। हर जनती जे मैया तू, हर जनती जे मैया तू, हमारी जे नगरी पगड़ी, हर पगड़ी से ओ गाना मड़ुआ वालती, गाना मड़ुआ वालती, मिठाई दे चिका गरी पगड़ी, अरे पगड़ी ओ बोरवे बहारी अति डगरी।